हमार सिनेमा रिलीज होके वाला बा चोरी चोरी चुपके चुपके जौन की ऐसी फिल्म के बैनर से बनल बा और प्रशांत निशांत जी ओकर डिस्ट्रीब्यूटर बनी और बहुत योगदान भी वो प्रशांत निशांत के भी बा। तब हम साहब की लोग इतना प्यार हमेशा गाना से लेके सिनेमा से लेके अपने बेटा के इतना प्यार और आशीर्वाद रउआ से भी दिले कि हमेशा हम गदगद रहे रउआ सबके प्यार और आशीर्वाद से। तो हम चाहब कि काल एगो अलग इतिहास बनाई रहुआ सभे अलग एगो ऊर्जा के साथ। ऐसे जे हमनी के भोजपुरी जिंदा तभी रही जब सिनेमा हॉल में रहुआ सभे जाके और अपन प्यार और आशीर्वाद लुटाए। अब भोजपुरी के जिंदा रखल हमनी के काम नहीं रहुआ सबके भी काम बा। रहुआ सभे और एगो बहुत खूबसूरत सिनेमा बनल बा हमार कॉमेडी के अंत बहु रहुआ लगी जौन कॉमेडी हमार देखी ले उस एगो मैंने समझ ली कि उतना कॉमेडी हम आज तक ले कोनो सिनेमा में नहीं की गई। और इतना खूबसूरत गाना भी बा में ओकर डायरेक्टर मानिए रजनीश मिश्रा जी बनी हमारे बड़े भाई और अबे भैया ओकर प्रोड्यूसर बनी निशांत उज्जवल जी ओकर डिस्ट्रीब्यूटर बनी।